सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। चरण कमल गुरुदेव के, बंदों दोय कर जोरे। हे गुरुवर इस दास पर, कीजिए कृपा बहोर। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर। तेरा तुझको सौंपता, क्या लागे प्रभु मोर। लखन सिया रामचंद्र की जय। बोल सप्तऋषि धाम की जय। बोल कर कर श्री बाबा की जय। बोल लंबोदर महाराज की जय। सुन ले गौरी के लाला ना, आके लाज बचा देना है। सुन गौरी के लाला ना, आके लाज बचा देना। सुन गौरी के लाला ना, आके लाज बचा देना। सुन गौरी के लाला ना, आके लाज बचा देना। जय हो। एकदंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक म सिंधु सोहे पुष्पक के सवारी। हे! एकदंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक म सिंधु सोहे पुष्पक के सवारी। हो देवा, हो देवा, हो देवा, हो देवा, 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 मोर नैया फंसे मझधार, आके लाज बचा देना। हो सुन गौरी के लाला ना, आके लाज बचा देना। हो सुन गौरी के लाला ना, आके लाज बचा देना। माता हे पार्वती पिता महादेवा, लड्डुअन के भोग लगे शंकर सेवा। हे! माता हे पार्वती पिता महादेवा, लड्डुअन के भोग लगे शंकर सेवा। हो देवा, हो देवा, हो देवा, हो देवा, देवा, पान फूल चढ़ावों ना, आके लाज बचा देना। हो सुन गौरी के लाला ना, आके लाज बचा देना। हो सुन गौरी के लाला ना, आके लाज बचा देना। हो सुन गौरी के लाला ना, आके लाज बचा देना। हो सुन गौरी के लाला ना, आके लाज बचा देना। हो सुन गौरी के लाला ना, सियावर रामचंद्र की जय। श्री राम। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। जय राम। श्री राम जय राम। बार बार वर मांगों, हर्ष देहु श्री रंग। पद सरोज अन पावनी, भगति सदा सतसंग। संत मिलन को जाए, तज माया अभिमान। जो जो पग आगे बढ़े, कोटि न यज्ञ समान। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। गौरी सुत गजानंद की जय। छत्रपति हनुमान की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। बोलो शंकर भगवान की जय। बंदाओं ग्राम कोलर के चंदन माटी, यहाँ के समस्त देवी देवता, राम अनुरागी संत जन, मानस के बगिया में गोता लगइया समस्त विद्वान जन, और ये भव्य मंच ला सजइया समस्त रामदूत संत मन ला, बुजुर्ग, सियान, लइका, जवान और समस्त दाई ददा, बाहर से आए हुए समस्त सगा मन ला गुरतुर भाषा बोली मा सबके मन ला रिझइया परम आदरणीय संचालक गुरुदेव जी और समस्त निर्णायक संतजन, आप सबो झन ला सप्त ऋषि के छाव मानस परिवार, ग्राम लटियारा, तहसील नगरी, जिला धमतरी के मानस पुत्र डहन ले आप सबके पौरी मा कोटि कोटि सह नमन हे। आवन प्रसंग हे अयोध्या कांड। जीवन के एक धारा ला आप अउ हम जोड़े के प्रयास करन, जेकर जिंदगी में संत हे, जेकर जिंदगी में संत हो जाए अउ संत के साथ में सत्संग हो जाए ना, ओकर जीवन सार हे। आदमी जीथे जी, कोई भी ले पूछ ले, हम जियत हन। कोनो ल कबे कतिक साल होगे जियत हस वो, 70 साल होगे जियत हों। कोई कहे हम 80 साल होगे जियत हन, कोई कहे 90 साल होगे जियत हों, कोई कहे मैं 100 साल होगे जियत हों। ओला पूछ कइसे करत हस त बताही, खावत हन, पियत हन, बस जियत हन कथे। वइसे सब जीथे, गाय गरू मन घलोक जीथे, जानवर मन ला भी जिए के तरीका हे। वो जियत हे बस, खावत हे, पियत हे, जियत हे। पर वास्तविकता जीना का हे? संत के सानिध्य में रहि के भगवंत के भक्ति करना वास्तव जीना हे। जेकर जीवन में सत्संग ना हो ना, ओकर जीना बेकार हे। जेकर जीवन में सत्संग हो, ये मानव तन धरे हन, इस संसार में हम आए हन, त वास्तविकता का रूप में आए हन? मानव तन धर के आए हन। मानव के परम कर्तव्य हे मानव ला मानना हे, भगवान ला जानना हे, ईश्वर ला जाने के प्रयास करो। ये मानव तन हे भैया। दू झन संत मन साहूकार घर गिन कथे, नावा नेवरनीन बहू आय रहय। अउ नेवरनीन बहू ल जानथो दाई हो, शुरू दिन आथे ना, ततिक धुरी अन मुड़ी ल ढांके रथे, अइसे ढांके रथे त एके झन छोड़ देम, जा खूंटा म झपा जाही, ततका जोर से ढांके रथे। एक महीना कटही तहन हल्का ऊपर, दू महीना होइस तहन फेर ऊपर, 6 महीना होइस ना, तहन हल्का मांग ह दिखथे। साल भर होइस तहन, फलाना बहुत आऊं जा। नेवन्नीन बहू, साहूकार घर नेवन्नीन बहू आय रहय, दू झन साधु मन गिन, चलो तो, हाँ, शिष्टाचार जानथे कि नहीं जाने, अच्छा हावे कि नहीं हे, वो देख के आ जाथे, अइसे कहि के दू झन साधु मन गिन कथे, साहूकार देखिस तहन, हाँ, वाह, वाह, संत जी बैठो, बैठो, बैठे बर जगह दिस कथे। बैठिन कथे तहन बहुरिया ल किहिस कथे, बहुरिया, पानी लान वो। के बाद रखेंगे, आपके कलम के बाद रखेंगे। बहुत ही सुंदर। लानिस कथे, अउ पानी लान के मढ़ाइस कथे, पाँव परिस अउ जात रहिस, ततकी जान एक झन साधु पूछिस कथे, कस बेटी तोला के साल चलत होही हो, अइसे कहिके देखिस कथे तहन। मोला के हो महाराज हो, मोला 5 साल चलत हे, ओकर दिमाग खराब हो गे कथे। नेवन्नीन बहू ल कहीं 5 साल चलही। साहूकार ल कथे, एकदम अड़ही ल मांगे हे का जी, पढ़े लिखे नहीं हे, के साल चलत हे कथू, 5 साल चलत हे कथे। असने ते बाल विवाह म मर जाबे ते ह। त ये बता बहुरिया, तोला 5 साल चलत हे, तोर ससुर ला वो? हमर ससुर ला 3 साल चलत हे कहि दिस कथे। 3 साल चलत हे, अलकरहा बोहासी नहीं गया। त ये बता, तोर ससुर ला 3 साल, त तोर सास ला वो? हमर सास तो जनम नी ले, मने 2 साल चलत हे कहि दिस कथे। चुंदी कान पाक गे, मुड़ी कान सब झर गे, अउ 2 साल चलत हे कथे। त ये बता बहुरिया, तोर पति ल के साल चलत होही वो? हमर पति जनम नी ले हे कहि दिस कथे। साधु मन कथे, बड़ा विचित्र बोहसिन मांगे हे, एकाध दिन नमक मांगबे त मिर्चा म देके मार डारही। बड़ा विचित्र मांगे हे ते बोहासिन, साहूकार कथे। साहूकार कथे, बहुरिया, ए मोला बता दे। ओ नावा नेवरनीन बहू रहय ते हाथ जोड़िस अउ कथे, संत जी हो, मैं कुछ ला नहीं जानों। बाकी जियों ना वो मोर बर व्यर्थ हे। 5 साल होइस हे मैं संत के सानिध्य में जाके भगवंत के भक्ति करत हूँ, एकर सेती मोर वास्तविक उमर 5 साल होय हे कथे। मोर ससुर ला 3 साल होइस हे संत के सानिध्य में जाके भगवंत के भक्ति करत, एकर सेती वास्तविक मोर ससुर के उमर 3 साल होय हे। मोर सास मोर ससुर सन जात हे ना संत के तीर मा, सत्संग करत, भगवंत के भक्ति करत, 2 साल होइस हे, एकर सेती मोर वास्तविक मोर सास के उमर 2 साल हे। अउ मोर पति जनम ए पर से नी लिस केहेंव संत जी, मोर पति सत्संग में जाए बर मुड़ी नी उठाए, एकर सेती जनम नी लिस केहेंव कथे। साधु मन पाँव धर ले, ते धन्य हस बेटी, ते संत हस। बहुरिया कथे, ना, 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 मैं संत बनना नहीं चाहूँ, मैं तो संत के सेवा करना चाहता हूँ। जइसे सबरी संत के सेवा करते करते एक दिन मतंग मुनि किहिस, एक दिन तो डेरोटी मही। संत के सेवा करते करते सबरी एक दिन भगवंत ला प्राप्त कर लिस। जेकर जीवन में सत्संग हे ना, भगवंत मिलना दूर नहीं हे। बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिन मोहन भाग। अउ गाई राम गुण गन विमल, भव तरबिन ही प्रयास। भगवान राम, अयोध्या कांड हे, चर्चा करबो। राम जी वनवास निकल गे, 14 वर्ष के वनवास। तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। रथ में चढ़े हे, संग में सीता लक्ष्मण। सुमन जी, रथ हाँकत हे। बीच रस्ता में अयोध्या के वासी मन घेरे हे। अयोध्या के मन कथे, कहाँ जात हस राम? बनवास जात हों। मत जा राम, मत जा। अयोध्या तोर बिना सुन्ना हो जाही राम। अयोध्या के अंजोर अस राम, मत जा ते, मत जा, मत जा, मत जा राम। सुमन जी कथे, भगवान कइसे करों? सब झन ला समझाइस, मैं जात हों तो 14 वर्ष के बाद वापस आहूँ मैं, आहूँ मैं। एक झन किहिस कि तोर आत ले बाँचबो कि नी बाँचन राम, मत जा ते। एक किहिस, ते अयोध्या से जात हस ना राम, हमू जाबो तोर संग में, संग में गिन कथे, संग में गिन कहाय। सरयू के तीर मा भगवान राम कथे, संधिया हो गे हे, इही कना सुस्ता लेथन, बिहाने फजर निकल जाबो। भगवान राम समस्त अयोध्या वासी सो गे। 12 बजे के बेरा राम जी उठ गे। सीता ल उठाइस कथे, सीता, उठिस कथे सीता, प्रभु, अइसे कथे, चुप, मत गोठिया। शांत, शांत। लक्ष्मण ल उठाइस, सुमंत जी ल उठाइस, सुमंत जी उठिस, काय प्रभु कथे, चलो, निकलथन। ते धोखा नहीं होही प्रभु? अरे कुछ देर तक गारी गिरही, ओकर बाद अयोध्या वापस हो जाही, भूल जाही हमन। एक काम कर सुमंत, तिर घोड़ा मन ले जा, रथ ला दोनों भाई हाँकत ले जाबो, दोनों भाई रथ ला झींकत ले जाबो। सुमंत बहुत दूर ले गे, काबर अगर घोड़ा के आवाज बाजही ना, ते मन उड़ जही। बहुत दूर ले गे के बाद सीता, राम, लक्ष्मण रथ ला लेगिन, अउ ओकर रथ ला फांदे के बाद घोड़ा फंदा गे, राम जी निकलिन कथे। धीरे धीरे गंगा के घाट तीर अमरत हे। सुमंत जी कथे, अब चलो, लहुट चलो राम जी। ना, ना, ना सुमंत, 14 वर्ष के बाद ही लहुटबो। जा, बिदा देत हे सुमंत जी ला। रथ हाँके, हे राम तनय हेरि हेरि हिनिहाई। घोड़ा भी हिनहिनात हे, मुड़ मुड़ के देखत हे। राम लहुट जातिस तो अच्छा होतिस, भगवान लहुट जातिस तो अच्छा हो जातिस। ये जानवर के स्वभाव देख ले। अरे जानवर तो, मनखे तो मनखे, जानवर तक भगवान के इंतजार करे भैया। जात खनी सुमंत जी ला भगवान राम कहिथे, जल्दी जल्दी में सबला प्रणाम नी कर पाएंव, मोर डहर ले प्रणाम कहि देबे। सीता मैया कहिस, सुमंत जी, मोर दाई ददा ला प्रणाम कहि देबे, जल्दी जल्दी मोर माता पिता ला प्रणाम नी कर पाएंव, अयोध्या वासी मन ला प्रणाम कहि देबे। लक्ष्मण जी कथे, सब झन ला प्रणाम कहि देबे, पर केकई ल मत कबे। सब झन ला पाँव परे ल कहि देबे, पर केकई ल मत कबे। राम कथे, का हो गे ला? लक्ष्मण कथे, हाँ, ओकरे कारण तो 14 वर्ष वनवास निकले हन। भगवान राम कथे, मैं केकई के कोई दोष नहीं है भाई, ये तो कर्म है, तोला मोला भोगना ही पड़ी। एमे केकई कोई दोष नहीं है। भगवान राम ला माता केकई बनवास दिस कथे, नो हे भैया। भगवान राम तो बनवास अपन खुद चुने हे। एक दिन के बात हे, माता केकई बाल कोरत रहय, भगवान राम खेलत रहय, देखिस एके झन बइठे हे कहिके दौड़त गिस। माता केकई के आंख ला मुंद लिस, अउ मुंदे के बाद कथे, माँ, मैं कोन हों? केकई कथे, ते मोर राम अस, मैं तोला कइसे नी पहचानहूं मोर हाड़ा कथे। आंख ले आंसू निकलत रहय। भगवान कथे, माँ, ते काबर रोवत हस? का पिताजी तोला कहीं कहि दिस? का मोर माँ कौशल्या तोला कहीं कहि दिस? कि कोई अयोध्या के वासी तोला कहीं कहि दिस? केकई कथे, ना राम ना, ये मोर रोना ओकर नोहे बेटा, मैं ये पर से रोवत हों, बड़ा सुंदर हस राम, बड़ा सांवला हस, सांवला सलोना हस राम, ते मोर कोख में काबर जनम नी ले कहिके रोवत हों कथे। भगवान कथे, जनम लहूं दाई, पर तोला बहुत बड़े काम करे लागही, बहुत बड़े काम करे लागही। का काम करहूं राम? छाती में पथरा लदके लागही दाई, दुनिया के धुतकार सुने लागही दाई। बता राम, आखिरी प्राण दूं का? ना, ना मैया, प्राण दे नी लागे, पर मोला वचन दे लागही। कि वचन हरा दिस भगवान राम, वचन दे कथे, मैं जो कहूं तेल मानबे। भगवान राम ल केकई किहिस, ठीक हे, वचन देत हों। माँ, मैं तोर गर्भ में जनम लहूं, अगले वर्ष ते बनबे देवकी, तोर गर्भ में जनम लहूं, पर तोला ये काम करे लागही। बोल राम, का काम करना हे? जे समय मोर पिताजी मोला राजगद्दी में बइठारहूं कही ना माँ, वो समय मोला बनवास देवा देबे कथे। केकई कथे, छाती फाड़ जही राम। वचन दे हस दाई, वचन से मत मुकरबे, ये रघुकुल के नियम हे। लक्ष्मण ल किहिस, ये तो अपन कर्म हे लक्ष्मण, एमे केकई के दोष नहीं हे। सुमंत जी लहुट गे। लहुटते हुए बार बार घोड़ा देखत हे, भगवान लहुट जातिस। भगवान राम गंगा के घाट म पहुंचे हे, अउ गंगा के घाट में चार घाट रिहिस हे, अउ चारों घाट ल भगवान राम देखत हे। सबले पहिली घाट में भगवान राम जात हे कि कोन डोंगहार अच्छा हे जो नैया पार करा दे। भगवान राम सुंदर आज घाट ल खोजत हे। लक्ष्मण जी पाछू पाछू लखन लाल जी के साथ माँ सीता चलत हे। बोलो लखन श्री रामचंद्र भगवान की जय। जय। हरि हरि। नैन गुंधिया के तोर अगोरा मा, नींद बैरी नहीं आए। तोरी सुरता के अगम लहरा मा, मन हर मोर बोहाए। सियावर राम चंद्र की जय। मोरे घर रामा कब आबे ना, मोरे गाँव के रस्ता कब पाबे ना। तोरे चरण धोके पी लेतेंव, तोरे चरण धोके पी लेतेंव, तहूँ दरस मोला दे देना। मोरे घर रामा कब आबे ना, मोरे गाँव के रस्ता कब पाबे ना। मोरे घर रामा कब आबे ना, गाँव के रस्ता कब पाबे ना। तोरे चरण धोके पी लेतेंव, तोरे चरण धोके पी लेतेंव, तहूँ दरस मोला दे देना। मोरे घर रामा कब आबे ना, मोरे गाँव के रस्ता कब पाबे ना। मोरे घर रामा कब आबे ना, मोरे गाँव के रस्ता कब पाबे ना। मोरे घर रामा कब आबे ना, मोरे गाँव के रस्ता कब पाबे ना। ए मोरे नैना घड़ी घड़ी तोरी रस्ता ला जोहत हे, भादो के बरसा झर झर आँखी ले आंसू बोहत हे। ए मोरे नैना घड़ी घड़ी तोरी रस्ता ला जोहत हे, भादो के बरसा झर झर आँखी ले आंसू बोहत हे। बिरहा के आगी म जर गे हंव, बिरहा के आगी म जर गे हंव, तैं हाल मोरे कुछ ले ना। मोरे घर रामा कब आबे ना, मोरे गाँव के रस्ता कब पाबे ना। मोरे घर रामा कब आबे ना, मोरे गाँव के रस्ता कब पाबे ना। एक तरस तोर पाए बर हृदय मोरे रोत हे, जाग तोला कोन बोहैरा सपन म तोला खोजत हे। एक तरस तोर पाए बर हृदय मोरे रोत हे, जाग तोला कोन बोहैरा सपन म तोला खोजत हे। मैं तो तन घलो तज दिहंव, मैं तो तन घलो तज दिहंव, तैं थोरको देरी कर ले ना। मोरे घर रामा कब आबे ना, मोरे गाँव के रस्ता कब पाबे ना। मोरे घर रामा कब आबे ना, मोरे गाँव के रस्ता कब पाबे ना। दर्शन देके तैं हर कर दे जिनगी मोर उजियारी ना। मन मंदिर मा तोला बसायों, बन के तोर पुजारी गा। दर्शन देके तैं हर कर दे जिनगी मोर उजियारी ना। सालिग्राम गावत हे गाना, डीजे वाले भैया तैं बजाना। सालिग्राम गावत हे गाना, डीजे वाले भैया तैं बजाना। थोकन बेस घलो बढ़ा देना। मोरे घर रामा कब आबे ना, मोरे गाँव के रस्ता कब पाबे ना, मोरे घर रामा कब आबे ना, मोरे गाँव के रस्ता कब पाबे ना। तोरे चरण धोके पी लेतेंव, तोरे चरण धोके पी लेतेंव, तहूँ दरस मोला दे देना। मोरे घर रामा कब आबे ना, मोरे गाँव के रस्ता कब पाबे ना, मोरे घर रामा कब आबे ना, मोरे गाँव के रस्ता कब पाबे ना, मोरे घर रामा कब आबे ना, मोरे गाँव के रस्ता कब पाबे ना, मोरे घर रामा कब आबे ना, मोरे गाँव के रस्ता कब पाबे ना। लखन सिया रामचंद्र की जय। भगवान राम घाट में जात हे, सबले पहिली ज्ञान के घाट में गिस कथे। ज्ञानी आदमी देखत रहय, भगवान आतिस तो मैं कहीं मांगतेंव। ज्ञानी आदमी देखत रहय, ज्ञानवान होना अच्छी बात है, पर ज्ञान में घमंड हो जाना पतन के कारण है। भगवान राम कथे हे, तहूँ साध रखे हस। कहाँ गिस? कर्म घाट में। कर्मी आदमी देखत रहय, कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही सो फल चाखा। मैं अच्छा कर्म करे हों, भगवान आतिस तो मैं कहीं मांगतेंव। कर्मी आदमी देखत रहय, भगवान राम देखिस कथे, वहू देखिस, ये कर्मी हरे, यहू साध वाले हरे। कहाँ गिस? उपासना घाट में। उपासक देखत रहय, रात दिन उपास रथों, भगवान आतिस तो मैं कहीं मांगतेंव, वो रस्ता देखत हे। भगवान राम वहू घाट ला छोड़ दिस। लक्ष्मण जी कथे, तीन घाट में का गलती हे भगवान? अउ तीनों घाट ला छोड़ देन, हम खोजत कोन ला हन? भगवान राम कथे, ये तीनों घाट वाले साध वाले हरे, ये मन साध रखे हे। त कोन ला खोजत हन भगवान? हम निषाद ला खोजत हन जी, जेकर साध ना हो, ओ निषाद ला खोजत हन हमन। त वो कहाँ हे? भक्ति घाट के डोंगहार हे वो, भक्ति घाट में हे वो, भक्ति घटोंदा में हवे वो। भगवान राम गिस कथे, केवट जी महाराज अपन जगह जगह छेदा होगे रहय, तेला तुनत रहय कथे, छेदा ल बनात रहय। भगवान राम गिस कहय, अउ अंगरा माढ़े रहय, अउ कांदा उसनात रहय, अउ कांदा ल देखिस कहय, त आगी नी बरत रहय। भगवान राम फूंक दिस कथे, आगी बरना चालू होगे, कांदा उसनाना चालू होगे। देखिस एती ओती कहाँ हे, त ओ डोंगहार बनात हे। भगवान राम चिल्लाइस कथे, "जी, ए डोंगा वाले, मांगिन आंव ना केंवट आना, कहव तुम्हार मरम मैं जाना।" तोर डोंगा ल दे, बाकी ते माता किहिस कथे। केंवट कथे, दुनिया के मन कथे, भइया, डोंगा म चढ़ा ले, हमला ले चल, ये अलकरहा मंगइया हे। ये तो हा डोंगा ल दे, बाकी ते जाना कथे, यानी छोटे मोटे डोंगहार नोहे। मांगिन आंव ना केंवट आना, कहव तुम्हार मरम मैं जाना कथे। लक्ष्मण बगियागे, रात दिन किंजरत हे, आज तक एकर मरम ल नी जाने हों। ये मछरी कोतरी खाने वाला डोंगहा, नदिया नहकाने वाला, एकर मरम ल जानथों कथे, ले बता का मरम ल जानथस? कई मरम हे एकर। गौतम नारी अहिल्या पथरा बने रहिस हे, भगवान के पांव परिस ना, नारी बन गे। अउ का मरम ल जानथस? गंगा एकर चरण से निकले हे, हम बेटी कना आय के बाद पांव नी धोए, ये बन ही नी सके कथे। अउ का मरम ल जानथस? कई मरम। लक्ष्मण ताजुब मान गे, बिकट मरम जानथे हे कहिके। भगवान राम कथे, का बात हे त बता जी कथे। किस छुअत सिला भई नारी सुहाई, पहान्ते कट काठ कठिनाई, तरहु मुनि धरनी होई जाई, बाट परई मोरी नाव उड़ाई। तोर पांव म बड़ा जादू हे कहिके सुने हों भगवान। अरे पथरा असन नारी बन गे, अब मोर ये काठ के डोंगा यानी कि लकड़ी के डोंगा हे, पता नहीं का ये नारी बन जही। तोला राख ले कहूं, त ते नी राखबे, मैं एक पत्नी वाले हूं कबे। लक्ष्मण ल कहूं, ते राख ले जी कहूं, हां, त वो कही, मैं असने छोड़ के आय हों, इहां का लानहूं। आखिरी मोरे घेंच के फांदा होही नहीं। जेला राख कहूं ते नी राखे। अब मान लो ये राख के लूहूं, एक झन ला पोसत पोसत असने मरत हों, घर में लेगहूं तहन तसने मारी कटा होही। एकरे सेती भगवान एक काम करो ना, अच्छा काम हे, पांव धोवा लेव, पांव ला धोवा लेव भगवान, अउ पांव ला ये परसे। जो प्रभु पार अवसि गह चहहु, मोहि पदुम परन पखारन गयहु। भगवान, मैं अतकी चाहत हूं, आप पांव धोवा लेव। लक्ष्मण कथे, भगवान, ये तो इतना भाव खावत हे, काबर नी खाही जी, एकरे घाट में आए हन ना। काबर? ये पूर्व जन्म के कथा हे। पूर्व जन्म में केवट रूप, केवट के आज कछुआ बने रहिस हे। कछुआ बन के भगवान क्षीर सागर में लक्ष्मी चरण दबात रहय। अब वो कछुआ ह पांव धोहूं कहि, पांव छूहूं कहि के जात रहय। पांव डहन गीस कथे, लक्ष्मी देखिस हे कछुआ आत हे कहिके हटा दिस हे। केछवा कथे, कोई बात नहीं, पांव नी धोए तो नी धोए, मुड़ी डहन जहूं, वइसे कहिके मुड़ी डहन गिस ओ। मुड़ी डहन जब गिस ना, देखिस शेषनांग, देखिस कहे, ये कहां लाथे केछवा ह मुड़ी डहन कहिके धरिस कथे, भवाक फेंक दिस कथे। जे सराप दे रहय ते गुरु के पास गिस कथे, गुरुदेव, पांव डहन ला जाए के सियत रहेंव, लक्ष्मी हटा दिस। मैं जइसने मुड़ी डहन गेंव ना, तो मोर भवाक फेंक दिस ओ। गुरुदेव कथे, कोई बात नहीं बेटा, अगले जन्म में निषाद खानदान में जन्म लेबे ना, भगवान ही पांव ल मत छोड़बे कथे, इही पांव से तेह तरनतार होबे, मोक्ष पाबे तेह, ये श्राप से मुक्ति पाबे तेह। आज एकरे पर, मने एकरे बार हे जी। आज भगवान राम देख केवट के सुनत हे, गुहा राज जी संग में हे, ओकर राजा हे, लेकिन वो राजा भी कुछ नहीं बोलत हे, काबर भक्त और भगवान के बीच में मैं नहीं आंव कहिके। गुहा राज जी सुनतेच हे पर कुछ नहीं कहत हे, नहीं त कहि देतिस, "हे, मैं तो राजा हूं, ते भगवान ला अइसे बोलथस," कहितिस। लेकिन ना, भक्त और भगवान के बीच में नहीं आंव। भगवान राम ल किहिस कि प्रभु, पद कमल धोई चढ़ाई, नावन नाथ उतराई चहो। पांव धोहूं भगवान, नाव म चढ़हूं आप ला, ए पार ले ओ पार ले जहूं, पर उतरोनी नी लेंव किहिस कथे। लक्ष्मण कथे, यहू कथे, एक तो नाव चलाथों त इही मोर समस्त परिवार चलथे। ए नाव चला के मैं अपन परिवार के पालन पोषण करथों कथे, अउ तोला पार करहूं प्रभु, पर उतरोनी नी लेंव कथे। ए कइसन वाले हरे व्यापारी, ए कइसन वाले नाव वाला हरे, जे उतरोनी नी लेंव कथे। एक तो गरीब हों कथे, ओकर बाद भी उतरोनी नी लेंव कथे, ये कइसन बात हे? लक्ष्मण विचार करे लगे, फिर किहिस प्रभु की माया प्रभु ही जाने। निष्काम भाव, निष्कपट भाव से सेवा करहूं किहिस। अब वास्तविकता जीवन में ना निष्कपट भाव हो, निश्छल भाव हो ना, भगवान ला प्राप्त कर लेथे। ओकरे सेती किहिस, जब भी ईश्वर के सामने जाना ना, तो पूरा चरित्र खोल के रख देना, लुकाना मत, निष्कपट भाव से, कपटी भाव से मत जा, निष्कपट भाव से भगवान के शरण में चले जा, भगवान दर्शन दे दिही। केवट आज निष्कपट भाव से, एकरे सेती एकर नाम हे निषाद। कोई साध ना हो, ओकरे नाम निषाद। आज हम जाबो ना, मंदिर में घलो जाबो ना, साध रखथन। मंदिर में जाबो, साध रखथन, भगवान तोला आए हों, एक ठन नरियर देथों, तेकर पुरता महूं ल कहीं देबे, अइसे कथन। साध रखथन हम। अउ वो भी कइसन भाव में जाथन? कपट भाव में। निष्कपट भाव नहीं जान, कपट भाव। दिखावा। ऊपर में राम राम, तरी म कसाई अउ चीख ले रे मनी राम, शक्कर मिठाई वाला। तीन झन दाई मन जगन्नाथ जात रहय, देखो, जगन्नाथ यात्रा करत रहय, अउ तीनों झन दाई मन अलग-अलग गांव के रहय। एक ठन गांव गिस बस, तहन एक झन चढ़िस, दूसरा गांव गिस तहन दूसरा दाई चढ़िस, तीसरा गांव गिस तहन तीसरा दाई चढ़िस। अब तीनों दाई मन एके ठक सीट में बइठ गे। एक झन ला 60 साल चलत रहय, एक झन ला 70, एक झन ला 80। अउ तीनों झन के स्टाइल बताओं दाई हो, तीनों झन बाल ला डाई करा रहय, ले बताओ। तीनों झन बाल ला डाई करा रहय। अइसे देखिक देखा होइन, सब डाई वाले रहय। 60 साल के 70 साल के ल देखत, 70 साल के 80 साल के ल देखत हे। 70 साल के ह 60 साल के ल पूछिस, कस बहिनी, तोला के साल चलत होही वो? अइसे किहिस। अइसे देख लिस अउ देख के कथे, मोला केहे बहिनी, हव, मोला 15 साल चलत हे कहि दिस, ले बता। त 60 साल के ह 70 साल के ल पूछिस, कस दीदी, तोला के साल चलत होही वो? तोर हिसाब से त हमला 10 साल चलत हे कहि दिस। 60 अउ 70 वाली मन 80 साल के ल पूछिन, दांत उर झर गे रहय तेला, कस दीदी, तोला के साल चलत होही वो? दांत झरे रहे ते कथे, अउ हमला 5 साल चलत हे यार, अइसे कथे। बगल में बबा बइठे रहय, फाट जातिस धरती, समा जातेंव ओमे कहिके भड़ांग ले गिरिस। तीनों दाई मन उठ गे, बबा ल चिंगो चांगो धर के उठात हे, कभू गाड़ी नइ चघे हस का गा, मात लागथे का गा। बबा किहिस, मैं अभी पैदा लेत हूँ, अइसे किहिस कथे। तीनों दाई कथे, बड़ा विचित्र हस बबा, चुंदी कान पाक गे, सब चीज हो गे, यहाँ दे दांत ओंठ झर गे, पैदा लेत हूँ कथस। सुन ना, 60 साल वाली कथे 15, 80 साल वाली कथे 5, 70 चलत ते किहिस 10, मैं समझेंव मोला 90 चलत हे, जनम लेत हूँ बस कथे। जब 80 साल ला 5 साल चल सकथे, त 90 वाले जीरो होय नहीं कथे। त काबर हड़बड़ात रहे बबा, अइसे कथे। पोलियो पिये ल जाहूँ कहत रहेंव, अइसे कथे। तीनों दाई हाथ जोड़ दिन, हमन ठगत रहेन बबा, मोला 60 साल चलत हे, दीदी ल 70, ओ दीदी ल 80 चलत हे। त तुमन मोला भले ठग लुहू दाई हो, ड्राइवर ला भले ठग लुहू, पर ऊपर वाले ल नइ ठग सको। मोहि कपट छल छिद्र न भावा। ऊपर वाले ल नइ ठग सको तुमन ह। ओ कपटी भाव नइ भाय। जात कहाँ हो? जगन्नाथ जात हन बबा, महूँ जगन्नाथ जात हूँ। अगर तुमन ह बाल ला डाई कराए हो, तेला जगन्नाथ दर्शन दे दिही, ते पउर साल में धोती पहिर के नहीं, जींस पहिर के जाहूँ कथे, ले बता। तो जब भी ईश्वर के सामने जाना तो निष्कपट भाव से जाना। केवट निष्कपट भाव से खड़े हे। भगवान राम ल कथे, प्रभु, पाँव धोए बिना त नाव म चढ़े नइ देंव। अब वो भी पाँव धोहूँ, पी के देख लूहूँ, कहीं मैं गड़बड़ा गेंव, त फेर नाव म चढ़ाना कैंसिल। पाँव धोहूँ प्रभु, अउ उतरौनी नइ लेंव मैं। मोहि राम राउर आन दसरथ सपथ सब साँची कहो। मोला आपके पिताजी के शपथ हे। लक्ष्मण कथे, तोर ददा के नइ खास, हमर ददा के कसम खात हस। केवट कथे, तोर ददा में ये हे, तोर कुल में ये हे, रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाई। ए मोर वचन हे, प्राण क्यों न चले जाए, पर पाँव धोए बिना नाव म चढ़े नइ देंव। लक्ष्मण, बर तीर मारहु लखन पय जब लगि न पाय पखारिहौं। चाहे लक्ष्मण मोला बाण क्यों ना मार दे, अब बाण मार दिही ना त अच्छा फायदा हे मोला कथे। का चीज के? मैं जब बाण मारही अउ मरहूँ ना त भगवान के सामने मरहूँ, अउ जे भगवान के सामने मरही ते सीधा मोक्ष पही। एकरे सेती मोला डर नइ हे कथे, मान लेना। दुनिया मारतिस त डर रहतिस, ईश्वर संवत खड़े हे, लक्ष्मण बाण मारबे, भगवान मोला मोक्ष दे दिही, कोई बात नहीं हे, मारबे त मार ले कथे। जेला भगवान बचाए तेला कोई मार नहीं सके। भगवान राम एक दिन लक्ष्मण के साथ जात रहे, सरोवर में स्नान करिस, धनुष बाण ला मढ़ा दिस, अउ स्नान करके निकलिस, जइसे धनुष ला उठात रहिस हे, अउ उठात रहिस ततकी बेर देखिस त धनुष में खून खून हो गे रहय। उठा के देखिस त वो टेरेर टेरेर करत रहय मेचका। भगवान राम कथे, "अरे चपकाय हे त चिल्लाते नहीं रे।" वो मेचका कथे, "भगवान, अगर कोई सांप धरतिस त बचा भगवान कतेंव, अगर कोई और धरतिस त बचा भगवान कहिके चिल्लातेंव, तिही ह चपक दे रहे त कोन ला चिल्लातेंव?" कथे। "तिही ह धनुष में चपक दे रहे त कोन ला बचा कहिके चिल्लातेंव?" कथे। मेचका ल कथे, "तोला ताजा कर देंव रे।" "ना प्रभु ना, मोक्ष दे दे मोला। ये ट्रैक्टर के जिंदगी से अच्छा कोई अच्छा जिंदगी मिल जाए तो ठीक, मुक्ति दे दे मोला।" तो जेला भगवान रक्षा करे, ओकर मारने वाला कोई नहीं है। फिर तुलसीदास के ईश्वर भगवान राम ला कहिथे, "फिर आप ला नाव से पार करहूं।" ये बात भगवान राम सुंदर सुनत हे, अब बड़ा मुस्कुरात हे। अब मुस्कुरा का कहिथे, बोलो लखन श्री रामचंद्र भगवान की। जो है, दूसरा जो है लकड़हारा और तीसरा बहेलिया। बाणी ला झन बांध बनाबे। बानी ला झन बांध बनाबे। वीणा के सुर साजे हे, बीते बात ला झन भुला जा, सुरता करके आज के। बीते बात ला झन भुला जा, सुरता करके आज के। करम करे जा रे हंसा, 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 ये किस्मत के खेल हे। जीता जिनगी तब तक रहे, जब तक दिया मा तेल हे। जीता जिनगी तब तक रहे, जब तक दिया मा तेल हे। ला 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 ला। हे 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 हे। तोरे पाँव म करा मा का जादू हवय ना, पाँव म करा मा का जादू हवय ना, तोरे पाँव म करा मा का जादू हवय ना, पाँव म करा मा का जादू हवय ना। पथरा ला नारी बनाए, पथरा ला नारी बनाए, पथरा ला नारी बनाए, पथरा ला नारी बनाए, चरण के धुर्रा मा। तोरे पाँव म करा मा का जादू हवय गा, पाँव म करा मा का जादू हवय ना, तोरे पाँव म करा मा का जादू हवय ना, पाँव म करा मा का जादू हवय ना। सबरी ल तारे रामा, सुदामा ल तारे गा, पाँव पखारत प्रभु जी, केवट ल उबारे ना। सबरी ल तारे रामा, सुदामा ल तारे गा, पाँव पखारत प्रभु जी, केवट ल उबारे ना। महूँ ल तार लेबे, महूँ ल तार लेबे, महूँ ल तार लेबे, महूँ ल तार लेबे, चरण के धुर्रा मा। तोरे पाँव म करा मा का जादू हवय गा, पाँव म करा मा का जादू हवय ना, तोरे पाँव म करा मा का जादू हवय गा, पाँव म करा मा का जादू हवय ना। गंगा, काशी कहाँ तीरथ धाम गा। इही मा हे गंगा काशी, इही चारों धाम ना। कहाँ जाबे गंगा काशी, कहाँ तीरथ धाम गा। इही मा हे गंगा काशी, इही चारों धाम ला। मन मा तैं हरि बसा ले, मन मा तैं राम गा ले, मन मा तैं हरि बसा ले, मन मा तैं राम गा, तर जाही काया गा। तोरे पाँव मा गरा मा का जादू हावे गा, पाँव मा गरा मा का जादू हावे ना। तोरे पाँव मा गरा मा का जादू हावे गा, पाँव मा गरा मा का जादू हावे ना। तोरे पाँव मा गरा मा का जादू हावे गा, पाँव मा गरा मा का जादू हावे ना। पथरा ला नारी बनाए, पथरा ला नारी बनाए, पथरा ला नारी बनाए, पथरा ला नारी बनाए, चरण के धुर्रा मा। तोरे पाँव मा गरा मा का जादू हावे गा, पाँव मा गरा मा का जादू हावे ना। तोरे पाँव मा गरा मा का जादू हावे गा, पाँव मा गरा मा का जादू हावे ना। तोरे पाँव मा गरा मा का जादू हावे गा, पाँव मा गरा मा का जादू हावे ना। ला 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 ला। सियावर रामचंद्र की जय। प्रेम लपेटे अटपटे, सुनि केवट के बैन, बिहसे करुणा चिते जानकी लखन तनय, बिहसे करुणा ये। भगवान राम केवट के अटपटा बात, ओ कइसन अटपटे, अटपट, अटपट यानी कि केवट एकदम अकड़ दिस, बिना पाँव धोए बिना नाम चढ़े नहीं देंव। तो ये अटपट बात होगे। एक साधारण से केवट के भाषा बड़ा अटपट लगिस। और कइसन तो प्रेम लपेटे, जो भाषा हे ना, केवट के जो भाव रहिस हे ना, जो बोले के शैली रहिस हे, प्रेम में लपटा लो रहिस हे। एकर सेती भगवान मुस्कुरा के सीता अउ लक्ष्मण डहल देखत हे, देख, जे पाँव बर तुमन झगरा होत रहेव ना, जे पाँव के सेवा बर झगरा होत रहेव, आज केवट वो पाँव ला दोनों धोने वाला हे। अउ वो भी कहाँ, माड़ी तक लगड़ लगड़ के धोने वाला हे। एक पाँव कोन धोइस कथे? एक बार की बात हे, माता सीता के बिहाव होइस अउ चारों भाई के बिहाव एक साथ होगे। अयोध्या वापस आइन। अयोध्या जब वापस आइन ना, त बताए जाथे, काकरो घर नावा नेवरनीन बहू आथे ना, त सगा मन कथे, बोहासिन के कनी हाथ से भात खातेन, ओकर रांधलो ल खातेन, तहन एको दिन मिलही कि नहीं मिले दादा, अइसे कहि के सब इच्छा लगाथे। पर अयोध्या में उल्टा होगे, माता कौशल्या नी रांधिस, माने माता सीता नी रांधिस, माता कौशल्या रांधिस कथे। पकवान बनइस कथे माता कौशल्या। पकवान तैयार होगे, तैयार होए के बाद एक झन दासी ल भेजिस, जा त राम लक्ष्मण सीता कहाँ हे, लक्ष्मण जी कहाँ हे, बला के लाबे, शत्रुघ्न कहाँ हे, भरत कहाँ हे, बला के लाबे। ओ सबले पहिली राम के कक्ष म गीस कथे, लक्ष्मण जी ल देखिस कथे, तहन भैया लक्ष्मण, ए राजकुमार लक्ष्मण, आप ला कौशल्या माता बलात हे, पकवान तैयार होगे। लक्ष्मण भड़क गे कथे, ते जल्दी रेंग, रेंग, नहीं ते दिमाग खराब मत कर ते। वो दौड़त दौड़त गिस कथे, दासी कथे, महारानी, का होगे? लक्ष्मण ला बलात हे कहि केहेंव ना, भड़क गे मोर ऊपर, कोन ला भेजिस? जहां कोई काम ना हो, जहां कोई काम सक्सेस ना हो, तो गुरु के शरण में जाना चाहिए। अउ गुरु सही रास्ता बताथे। कौशल्या माता वशिष्ठ जी महाराज ला किहिस कथे, गुरुदेव, आप एकनी राम के कक्ष म चल देव ना, लक्ष्मण जी ल बलाय के लानहू, राम जी ल बलाय के लानहू, सीता ल बलाय के लानहू, ओमन मानत नहीं हे, आवत नहीं हे। वशिष्ठ जी गिस कथे, लक्ष्मण अड़े रहय, सीता घलो अड़े रहय। वशिष्ठ जी गिस कथे, लक्ष्मण, ए काय के झगरा हे जी? लक्ष्मण जी कथे, ना, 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 मैं पाँव ल नी छोड़ों भगवान के। सीता ल किहिस, के सीता, महूं नी छोड़ों पाँव ला। सीता कथे, मैं अतकी कहत हों कि ओतका दिन तक के ते चरण के सेवा करे, अब मैं एकर दासी हों, एकर अर्धांगिनी हों, अब मोला सेवा करे ल दे ल कहत हों। लक्ष्मण कथे, ना गुरुदेव, मैं बचपन से आपके भगवान के सेवा करत हों। लक्ष्मण धाम राम प्रिया, सकल जगत आधार। राम के प्रिय हे लक्ष्मण, त मैं पाँव ल नी छोड़ों कहत हों। मैं अब बचपन से सेवा करत हों ना, मोर जिंदगी बचपन से, मोर बचपन से ही राम के सेवा करत हों, मैं पाँव कइसे छोड़ों? हे पाँव के सेवा मोला करन दे। वशिष्ठ जी कथे, लक्ष्मण, इस बगल में हावे ते कोन हे? लक्ष्मण कथे, मोर भाभी हे। भाभी कोन होथे? माँ के समान होथे। त माँ के बात ला मानना चाहिए ना पुत्र ला, जिद नहीं करना चाहिए। सीता ल कथे, सीता, ए बगल में हे ते कोन हे? ओ मोर देवर हे। अउ देवर कोन होथे? पुत्र के समान होथे। त सीता, जब पुत्र जिद करत हे त मल मान जाना चाहिए नहीं। मैं निवारण कर देत हों। वशिष्ठ जी निवारण करिस, एक पाँव के सेवा ते करबे सीता, अउ एक पाँव के सेवा लक्ष्मण करिही। आज केंवर जी ला देख के भगवान राम मुस्कुरात हे, सीता जी लक्ष्मण जी ल देखिस कि हे सीता, अब सेवा केंवट करने वाला हे, वो भी दोनों पाँव के। अउ इहाँ तुँहर टिक्की नी चले, वो मन इच्छा करही। भगवान राम कथे, हे केंवट राज जी, ले जल्दी जल्दी कर, बेर मत कर किहिस। हव भगवान किहिस, अउ घर डहन दौड़िस। लक्ष्मण कथे, ए, एती आ, एती आ। केंवट ला बलइस कथे, एती आ, एती आ किहिस कथे। भगवान ह जब तोला किहिस जल्दी जल्दी पाँव धो दे जी, त पाँव धोल छोड़ के घर डहन काबर भागत हस? फेर लक्ष्मण ला केंवट किहिस कथे, ते नी जानस, हम एके झन थोरे धोबो, हमर बई हावे तेला बला के लानबो, दाम्पत्य के साथ पाँव धोबो तब तरनतार होबो, पत्नी के संग पाँव नी धोबो जी। ओकरे सेती हमर पत्नी ल बलाय बर जात हों लक्ष्मण किहिस, दौड़त गिस ओ। ओकर बाई रहे रहय, अब ओ कथे, केंवटिन निकलिस कथे, का होगे? चल भगवान आहे, पाँव धोबो। त सोन्ना के थाली लानतेन का राजा घर? अरे सोन्ना के चक्कर में भगवाने भगा जाही। त का हवे? काठ के कठौता हवे, हाँ, उही ल धर। कठौता ल धर के लानिन कथे। अउ कठौता ल धर के लानत लानत ना चिक्कन चिक्कन मने सिंगवेरपुर के रहय ते मन सब आगे कथे, कहाँ जात हव जी? भगवान के पाँव धोए बर जात हूँ। हमन जातेन का, चिक्कन चलो किहिस कथे। हमन धोबो, धोबो त हमन धो किहिस कथे। चिक्कन परिवार सहित धर के लान लिस कथे, पूरा सिंगवेरपुर के मन आगे कथे। लक्ष्मण कथे, यहाँ का भीड़ हे ददा, हमन चुपचाप जाबो कहत रहेन, तब बड़ भीड़ कर दिस केंवट हा। सब आइन कथे। भगवान राम फेर आदेश दिस, जा जल्दी पाँव धो दे। देखो, जासु नाम सुमरति एक बारा, उतरहि भव नर सिंधु अपारा, सोहि कृपालु केवट ही निहोरा, अउ जेहि जग किया ते पग होते थोरा। जेकर एक कृपा से, जेकर एक शक्ति से बड़े जान सुमेरु पर्वत कण बन जाए, जेकर कृपा से बड़ा सागर गौ के खुर के समान हो जाए, आज वो भगवान केवट ला निहोरा करत हे। एकरे सेती देखो, चाहतिस तो एक पल में पार हो जातिस, पर कोई कहे ना दिया तरी अंधियार। जे दुनिया ल अंजोर देथे, वो दिया के खाल्हे ल देखना आप अंधियार रथे। आज भगवान निहोरा करत हे। केवट जी महाराज तत्काल आ गे, अइन कथे। आए के बाद में भगवान ल किहिन, एमे आप पाँव रखो प्रभु, मैं पाँव धोवत हूँ। केवट जी महाराज पाँव धोथे, जे पाँव ला तीन झन धोइन कथे। एक समय वामन अवतार में राजा बलि के यहाँ भगवान गिस ना, राजा बलि ला 3.5 पाँव जब मांगिस, तो पहिली पाँव ब्रह्मलोक में गिस ना, ओ समय ब्रह्मा जी मात्र नख भर ला धो रिहिस कथे। अउ दूसरा पाँव भगवान राम और सीता के बिहाव होथे, पानी ग्रहण के बेरा माँ सीता के पिताजी जनक अउ सुनैना रानी दोनों झन पाँव ला धोइन मात्र कथे। अउ एक केवट जे आज माड़ी तक लगड़ लगड़ के धोने वाला हे, गंगा मैया खुश हे। काबर? मैं भगवान ला स्पर्श करहूं, ये केवट के माध्यम से महूं ला भगवान ला छुए के मौका मिलही। केवट बहके मत, न राम जी बहके मत, वरना मोर व्यर्थ हो जही। भगवान राम ला निवेदन करत हे कि प्रभु, आपके चरण छुए के मौसम देव, केवट ला जल्दी पानी लाने बर भेजो। केवट जी तत्काल गीन कथे, कठौता म पानी लानत हे, पाँव धोवत हे। अब पाँव धोवत रहे त भगवान के बैलेंस अइसे हाले ल धरे कथे। केवट जी कथे, प्रभु बने ढंग से नहीं धोवात हे, आप हाले ल धरत हो। अरे त उबड़ खाबड़ हे ना जी तोर कठौता, त का करों, कुछ कर ना तेहा। केवट दिमाग लगाइस, एक काम करो प्रभु, मोर लइका मन हावे ना, तिकर हाथ में आप, मने मुड़ी में हाथ रख देव, आप नी हालो कथे। देखो केवट के चालाकी ल देख, कितना चतुराई हे केवट। जेकर ऊपर भगवान के हाथ रहि जाए, ओकर कोई बाल बांका नहीं कर सके। पाँव धोइन कहे, केवट जी पत्नी के साथ में पाँव धोइस कथे। अब पाँव धोए के बाद पहिली पी के देख लिस कथे, कहीं नहीं होइस कथे, तहान ओकर बाई ल कथे, "हाँ, तहूँ धो ले।" अब तहूँ धो ले किहिस कथे, वहू धोइस कथे। अब वहू धोइस तहान चिक्कन परिवार वाले मन ल, जतका ओकर घर के हावे नहीं, जतका गाँव के हावे, ते मन ल किहिस, "तहूँ मन धो लेव" किहिस कथे, सब धोइन कथे। अब पाँव धोए के बाद में ना बाँचिस ते पानी ल किहिस कथे, "देखो, ए पानी ल ना घर ले जाबे, रोज के रोटी रांधथा ना, तेमे एकक बूंद डाल देबे, हम तरन तो तरन, हमर सन पूरा तर जाए।" अउ कइसन धोथे? अति आनंद उमगी अनुरागा, उमंगी नाम के केवट आनंद पूर्वक भगवान के पाँव धोवत हे। चरण सरोज, भगवान के चरण कइसन हे? तो भगवान के चरण कमल के समान हे, मुलायम। वो पाँव ल धोवत हे, बड़ा भागी हे केवट। अब पाँव धो लिस तहान भगवान राम कथे, "प्रभु एक काम करो ना, पाँव धोवा गे।" लक्ष्मण जी घलो गिस कथे चरणामृत ले ला, सीता मैया घलो गिस कथे। अब भगवान राम केवट ल किहिस कथे, "अब नाव पार करा दे भैया।" भगवान राम ल केवट किहिस कथे, "प्रभु, आप ल नाव पार करहूं मैं ह, बाकी एक काम हे, मोर अउ हावे ना, सामने में बइठे हे ना, ते मन ल ते पार कर दे," किहिस कथे। लक्ष्मण कथे, "एको झन नी दिखे, कइसे करथे केवट ह?" "ते नी जानत जी, भगवान जानत हे। एमन कोन हे? एमन मोर पुरखा हरे। एमन हा सब ल नदिया पार कराए, फेर लाने, फेर लेगे, फेर लाने, फेर लेगे। बाकी एमन पार नी होइन, इहिच के इही कना रहि गे," कथे। "एक काम करना प्रभु, मैं पानी अचोवन देत हूँ, आप मंत्र पढ़ो," किहिस कथे। लक्ष्मण ल भेजिस कथे, लक्ष्मण जी महाराज कर्म कांड पढ़िस कथे, कर्म कांड पढ़िस कहे, पानी अचोवन दिस कथे, एक पलक में भगवान के पूरा पुरखा तर गे कथे। पद पखारि जलपान करी आप सहित परिवार, पितर पार करी प्रभु पुनि मुदित गयहु लेई पार। देखो, एक पुत्र के कर्म का होना चाहिए जी, एक पुत्र के कर्म का होना चाहिए। पिता यदि शरीर त्याग दिस, तो पितृ के द्वारा पिता के जितना दुष्कर्म हे, जितना भी गलत कर्म हे, ओला सत्कर्म में जोड़े के प्रयास करे। ये पितृ द्वारा पिता तृप्त होथे। ये पुत्र के अधिकार हे, माने पुत्र के बात हे, पुत्र करना चाहिए, पुत्र ले ये सब चीज करना चाहिए, जेकर से पितृ पार हो जाथे। आप देखे हो, एक संत बताइस, एक समय पंचवाटिका में माता सीता एके झन रिहिस कहे। अब एके झन रिहिस कथे, अब भगवान राम अउ लक्ष्मण का खोजे ल जइन कथे, पितृ वाले जो सामान हे खोजे ल जइन कथे। अब ओतकी जान राजा दशरथ आगे कथे, दर्शन दिस कहे सीता ल कथे, बहुरिया देखिस कथे, पिताजी दर्शन हो गए आपके, आते समय देखे रहे हों, पर आज और दर्शन करत हों आपके, धन्य हो मोर भाग। सीता, राम लक्ष्मण कहाँ गए हैं? सामान खोजे बर गए हैं पितृ अर्पण के। सीता ल किहिस कथे, सीता, समय निकलते जात हे बेटी, कुछ भी करके मोर तर्पण कर दे, तहन मैं जहूं। उंकर आत तो लेट लागही, उंकर आत बेर लागही, समय एकदम करारी हे। माता सीता रहय ते उही कना बालू के माटी ल धर के नेंगा बनइस कथे। अउ राजा दशरथ ल तर्पण करिस कहे, पितृ तर्पण करिस कथे। भगवान राजा दशरथ निकल गए, राम जी अउ लक्ष्मण जी आइन कथे। राम जी, लक्ष्मण जी किहिन कथे कि सीता, सब सामान ला डरे हन। ओतकी बेर सीता किहिस कथे, नहीं प्रभु, मोर ससुर जी आ रिहिन हे, मोला दर्शन दिन, बेरा करारी हे किहिन, पितृ तर्पण कर दे किहिस, मैं तर्पण कर देंव कथे। भगवान राम कथे, कोन जानत हे कथे, चंद्रमा मोर सबूत हे। चंद्रमा ल बलइस कथे। चंद्रमा ल किहिस कथे, चंद्रमा, मैं पितृ तर्पण करेंव त ते देखे नहीं। चंद्रमा कथे, भगवान डहार होहूं तब ले मरना हे, सीता डहान होहूं, भगवान राम कुछ कहि दिही, क्यों ना राम डहान हो जाऊं कि नहीं प्रभु, मैं कहीं नहीं जानत हूं। देखे सीता, ते तर्पण करेंव कथस, चंद्रमा नहीं जाने। सीता बगिया गे, अरे चंद्रमा, मोर ऊपर दाग लगात हस, जा, मोर श्राप हे, तोर ऊपर दाग लग जाए। पितृ तर्पण। रामचरित मानस में कइसे अइसे जीव हे, जे तन धर के आए ना, एमन पूर्व के इंतजार करतो जीव हे। केवट जी पहिली कछुआ रिहिस हे, ओसने फिर जनम लेना पड़िस भगवान ला, भगवान के पांव धोना पड़िस। एक और हे काग भसुन जी, जोला भगवान के दर्शन करना, ये भी एक अइसन जीव हे, जेला एक बार नहीं, दो बार नहीं, तीन बार भगवान के दर्शन करना पड़े। पूर्व जन्म में भगवान के दर्शन करे बर गिस, नानचिक लइका रिहिस त राम जन्म में गिस, भगवान के परीक्षा लेइस, परीक्षा में देखिस ना त वास्तविकता ईश्वर हे। फिर जन्म लीस, फिर जन्म लीस भगवान, तो द्वापर युग में भी जाके भगवान के माखन रोटी ल खा के भगा गे। ओसने कोन हे? जामवंत। राम अवतार में जामवंत। लड़ई ह चिक्कन उरकिस नहीं। तब समस्त झन सकलइन कथे, तब भगवान राम पूछिस कथे, सब झन ला बने बने लागिस जी युद्ध ह, कइसे कइसे लागिस? सब झन कहत हे, मस्त लागिस भगवान, अच्छा लागिस भगवान। जामवंत ला पूछिस कथे, तोला कइसे लागिस जामवंत? जामवंत किहिस कथे, हाँ, मोला मजा नइ आइस किहिस कथे। काय बर जामवंत? बने असन मोर लइक योद्धाच नइ मिलिस किहिस कथे। जवान मन ला जब बने लागत हे, त सियान ला कइसे बने नइ लागत हे? नहीं प्रभु, मोर लइक बने जमखरहा योद्धा मिलही, तेकरे सन लड़हूं, तब मोर मन तृप्त होही किहिस कथे। भगवान राम कथे, कोई बात नहीं जामवंत, तोर बर मोला फेर जनम लेल पड़ही किहिस। द्वापर युग में वो मणि के तलाश में भगवान निकलथे ना, तो जामवंत ल गुफा में रथे। भगवान राम अउ जामवंत के युद्ध चलथे, बहुत दिन तक चलिस। जब जामवंत थक गे ना, तब जान डारिस कि ते कोई न कोई ईश्वर हस, तोर रूप ल देखा, ते कोन हस कथे, तो राम रूप देखइस। अइसे अइसे आज ये दिव्य जीव हरे, जेमन एक काल से भी दू काल तक के रहने वाला, अउ जब तक तृप्ति ना हो, तब तक ते इकर मोक्ष नहीं होय। आज केवट जी बड़ा आनंद हे, पाँव ल पखार ली, तहन कथे, "चल भई, नाव म चढ़ा," किस। अब केवट जी महाराज नाव में चढ़ा लिस, लेगिस कथे नाव म चढ़ा के। नाव म चढ़ा के लेगिस कहे, लेगत, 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 जइसने अमरे ल धरे कथे, फेर लहुटा दे कथे। अमरी कमरा होय ल करे, ततकी बेर लहुटा दे कथे। फेर आधा बीच में लेगे कथे, फेर लहुटाय कथे, अउ लेगे कथे, फेर ये दे अमरत हन कि कहाय कथे, लक्ष्मण कथे, दरिक लेगही कहाय कथे, फेर लहुटा दे कथे। लक्ष्मण कथे, "सुरू खुरू लेग ना, काबर एती ओती लहुटात हस?" भगवान राम कथे, "केवट जी, आप सीधा लेगो ना, काबर लहुटात हो?" कथे, "का बा?" "चक्कर लागे कस लागत हे," कथे। केवट कथे, "भगवान, 84 के चक्कर में हमन ल अइसे लहुटा लहुटा, घुमटा घुमटा घुमाथो, त हमन ल मातंग नइ लागे, चक्कर नइ लागे? अउ दू चार घांव अइसे घुमा देव त चक्कर लागे," कथे। भगवान कथे, "ले भई, चल ले, चल ले, चल ले, चल।" भगवान राम ला सुंदर एक पार से दूसरा पार ले गे, अउ केवट जी महाराज अपन नाव ला सुंदर व्यवस्थित करत हे। ओतकी जान उतरिस कहे कोन? भगवान राम के पहिली माँ जगत जननी सीता, उतरी ठाढ़ भय सुरसरि रेता, सिया राम गुह लखन समेता। सुंदर उतरत हे, बोलो लखन सिया रामचंद्र की जय। केवट सुदामा जी दिन बना, क्योंकि भगवान को भी बदला चुकाना था। राम नाम रटते रहो। जब तक घट में प्राण, कभी तो दीन दयाल के भनक पड़ेंगे कान। सियावर रामचंद्र की जय। सत्संग में आई जतेका डुबकी लगाई लेते का। सत्संग में आई जतेका डुबकी लगाई लेबे का। हे! सत्संग में आई जतेका डुबकी लगाई लेबे का। सत्संग में आई जबे का डुबकी लगाई लेबे का। भजन बिना तोरे जिंदगी अधूरा। हे भजन बिना तोरे जिंदगी अधूरा, राम नाम गाई लेबे का। सत्संग में आई जबे का डुबकी लगाई लेबे का। हे! सत्संग में आई जबे का डुबकी लगाई लेबे का। माया झमेला मा पड़ के गा पगला, बिरथा जनम ला गंवाथस। माया झमेला मा पड़ के गा पगला, बिरथा जनम ला गंवाथस। कभो नइ जाने तैं हा गा भइया, मोह माया मा भुलाथस। कभो नइ जाने तैं हा गा भइया, मोह माया मा भुलाथस। भक्ति बिना नइ तो मिले रे मुक्ति। हे भक्ति बिना नइ तो मिले रे मुक्ति, सत्संग मा आई जबे का। सत्संग में आई जतेका डुबकी लगाई लेबे का। सत्संग में आई जबे का डुबकी लगाई लेबे का। दाई ददा तोरे बेटा बहुरिया, नइ जावे भइया तोर संग मा। माटी के काया अउ छिन भर के माया, रंग जाबे रामे के रंग दादा तोरे बेटा बहुरिया, नइ जावय भैया तोर संग मा। माटी के काया अउ छिन भर के माया, रम जाबे रामे के रंग मा। भजन बिना तोरे जिनगी अधूरा। हे भजन बिना तोरे जिनगी अधूरा, राम नाम गाई ले बेकार। सत्संग में आई जबे का, डुबकी लगाई लेबे का। हे सत्संग में आई जबे का, डुबकी लगाई लेबे का। सत्संग में आई जबे का, डुबकी लगाई लेबे का। सत्संग में आई जबे का, डुबकी लगाई लेबे का। सत्संग में आई जबे का, डुबकी लगाई लेबे का। सत्संग में आई जबे का, डुबकी लगाई लेबे का। सियावर रामचंद्र की जय। भगवान राम पितरपाठ तो करे दिस, करे के बाद सुंदर उतरत हे। उतरी ठाढ़ भय सुरसरि रेता, सिया राम गुह लखन समेता। केवट उतरी दंडवत किन्हा, प्रभु सकुचै नहीं कछु दीन्हा। ये चौपई हर कोई बर बड़ा जबरदस्त हे जी। ये चौपई हे ना, उतरी राम सुरसरि रेता, अउ सिया राम गुह लखन समेता। बबा मन जानत हो, आजकल के नौजवान साथी मन अपन पत्नी ल साथ में लेके जाथे ना, तब पहिली चढ़ाना कोन ला चाहिए? पत्नी ला। उतारना कोन ला चाहिए? पत्नी ला। बस में जात ह ना, ते आघू ल मत चघ। कई झन त आजकल आघू चघथे, तहन हाथ ला धर कथे, ओकर बाद झिकथे अउ छूट गे त। पहिली पत्नी ल चढ़ा, ओकर बाद ते कूद के चघ जा। त उल्टा हे। एक झन बस यात्रा करत रहय संत जी, एकदम साधु संत हे, एकदम सन्यासी हो, बस में बइठे रहय। दू झन पंडित अउ पंडितइन आइन कथे, वहू मन बस में चढ़िन, बगल सीट में ओमन बइठ गे। अब वो पंडित ह रहय त एक प्रणाम करके, "बाबा जी नमस्कार," अइसे किहिस कथे, "नमस्ते, नमस्ते," अइसे किहिस कथे। साहूकार ला, मने वो संत ला किहिस कहे, "देखो जी बाबा जी, मैं पंडित हरों, फलाना गांव के हूँ, ये गांव के हूँ, अभी बस चघे हूँ ना, ती गांव के हरों मैं हा, अउ मैं हा रामायण में बीए फाइनल करे हूँ," अइसे किहिस कथे, "एमए बीए कर डारे हूँ," किहिस कथे। संत जी कथे, "हाँ, अच्छा है, अच्छा है, ठीक, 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 बढ़िया, बढ़िया, बढ़िया," किहिस कथे। बइठ गे। कुछ गांव में जइस कथे अउ बस स्टैंड अमरिस तहन किहिस कहे, "जे जेला चाय वाय पीना हे, बड़ा वड़ा खाना हे, जे जेला समोसा खाना हे, जेला केरा खाना हे, खाना हे, तेमन उतर जाव," किहिस कथे। पंडित अउ पंडितइन उतरिन कथे। अब उतरिन कहे, अउ उतरिन, उतरे के बाद में मस्त खइन पीन कथे, ओतकी बेर सीटी वाले बजा दिस कथे, गाड़ी वाले ह, "चलो, चलो," अइसे कहिके सीटी मार दिस कथे। पंडित रहय ते चालू होगे गाड़ी कहिके दौड़त गिस कथे, चघ गे कथे, गाड़ी निकल गे। जाके सीट ल टमर के देखथे, पंडितइन नइ रहय। संत जी ल कथे, "मोर पंडितइन ल देखे हो का?" संत जी कथे, "हाँ, मैं नइ देखे हूँ जी, चढ़बे नइ करिस हे, छूट गे का?" अइसे किहिस कथे। त ए बता जी पंडित जी, रामायण में बीए एमए फाइनल सब करे हो कथो, त वो चौपई ल नइ जानो का कथे? कतेला? सिया राम गुह लखन समेता, उतरी ठाढ़ भय सुरसरि रेता, सिया राम गुह लखन समेता। चघिस त पहिली कोन चघिस पंडित जी? ओ चौपई ल पढ़ो किहिस कथे। सीता पहिली चढ़िस। उतरिस त पहिली कोन उतरिस पंडित जी? सीता पहिली उतरिस। तब पहिली तुमन उतरेव कि तुंहर बाई उतरिस? कथे, पहिली मैं उतरेंव किहिस कथे। अउ चढ़िस पहिली कोन जी? मिही चढ़ेंव, तेकर सेती बाई छूट गे किहिस कथे। ए चौपई ल नइ जानव जी तें? बीए फाइनल करेव कथस, ते रामायण के चौपई ल जब तक के नइ जानबे तब तक के पत्नी नइ मिले किहिस कथे। ये चौपई रटते जाते किहिस कथे, जाते, जाते, जाते अगले स्टेशन में ना अमरिस कथे, पंडित रोवत रहय, ओ डहर ले ओकर बई आइस कथे। बई ल मिलिस कथे, तहन ते कइसे छूट गे रहे बाई, अइसे किहिस कथे। अरे भगवान कृपा हरे छूट गे रहेंव, दूसरा ला किडनैप करके लेगना हे कहिके मुही ल लेग गे रिहिन हे, पर पता नहीं ईश्वर कृपा हरे, ओ जो किडनैपर रिहिस ते देखिस, कथे कि हाँ, ए नो हे, दूसरा लान परे हो। त ते कहाँ जात हा दाई? त मैं हा वहाँ गाँव जात हूँ, त अगले स्टेशन में छोड़ देव किहिस, मोला छोड़िन हे, अइसे कथे। पंडित कथे, इही चौपई के प्रभाव हे रे भइया किहिस कथे। साधु कथे, वो चौपई ल पढ़े ना, तोर बाई मिल गे। ये चौपई ल मत छोड़बे तेहा किहिस कथे। जब तक के चौपई ल नी छोड़बे, तब तक के तोर बाई नी छूटे। अउ जे दिन ये चौपई ल छोड़बे, ओ दिन तोर बाई छुक ले छूटही कथे। भगवान उतरिन, संग में सब हे, गुहाराज जी, लक्ष्मण जी। भगवान से कुछ बात रहे, कहि नी दे पात हूँ कहिके भगवान राम ला सीता मैया समझ गे, पति के बात ला पत्नी समझ गे, मुंदरी निकाल के दीन केवट जी महाराज ला दे बर। केवट जी महाराज ला भगवान राम जब देथे ना, तो कथे, "नहीं प्रभु, उतरोनी नी लेंव मैं हा।" "काहे के उतरोनी? ते मैं एक जात के हन।" लक्ष्मण भड़क गे, कांड़ धौंक तना दिस। "ते कइसे मैं एक जात के हो गेन? हम रघुकुल, ते केवट मछरी कोतरी खवइया, असने करके मंगनी झंगनी करा देबे का?" त ये बता, ते मैं कइसे एक जात के होएन? तो केवट कथे, "दुनियादारी ल नी जानो प्रभु, मैं नानचिक नदिया के नहकइया छोटे केवट हों, अउ भवसागर के नहकइया ओरिजिनल केवट कोन हे, ते बता दे किहिस कथे। भगवान राम कथे, "कोन हे लक्ष्मण?" "आप हरो प्रभु।" "त ते मैं एक जात के होएन नहीं। अउ जाति से कोई जाति पइसा नी ले, न उतरोनी नी ले, किराया नी ले, नाई से न नाई लेत, धोबी से न धुलाई देत, अउ दे के उतरोनी प्रभु, जात न बिगाड़िहौ।" नाई से कभी नाई नी ले, धोबी से कभी धोबी धुलाई नी ले। दोनों के अगर उतरोनी लेना चालू करी तो जात बिगड़ जाथे। मोर घाट आए प्रभु, मैं तोला नदिया पार करा देंव, तोर घाट जाहूं मोला भव ले पार करा देबे। बस अतकी चाहत हों। आज मैं मोर तीन चीज मिल गे, मिटे दोष दुख दारिद दावा। दुख ए बात के रिहिस हे कि मैं एकदम नीच कुल में जन्म ले रहेंव, केवट खानदान में, आप दर्शन दे देव, मोर धन्य हो गे। और ये बात के दुख रिहिस मोला, वो दुख कट गे। अउ दोष का बात के रिहिस हे? दोष ये बात के रिहिस हे भगवान कि मोर जइसे अज्ञानी ला, अउ मोर जइसे अबोध ला आप दर्शन दे देव। अउ दरिद्रता तो प्रभु आपके दर्शन के बाद मोर मिट गे। आप ला पाए के बाद कोन मूरख कहे कि मैं दरिद्र हूँ, मैं तो बहुत बड़े धनवान हो गया हूँ। प्रभु यदि आप कृपा करहू, यदि आप मोर पर विश्वास होय, यदि आप मोला अपन भक्त मानत हो, फिरत बार जो भी दे दो ना, मैं प्रसाद स्वरूप ग्रहण कर लूँ। अइसन केवट जी भगवान ला फंसा दिस, जात हस तो तोला एक दिन आए ला पड़ही। अउ सुंदर भगवान अविरल भक्ति, विमल भक्ति, निर्मल भक्ति केवट ला प्रदान करथे। आप सबके मया दुलार, आप सबके प्रेम मिलिस, एकर बर समस्त ग्राम कोलर के संत सुजान ला परम आदरणीय संचालक महोदय जी अउ ये भव्य मंच ला सजइया समस्त विद्वान जन ला, दाई दीदी भाई बहिनी अउ मोर आवाज जहाँ तक जात हे सब सुनइया मन ला, ये सप्त ऋषि मानस परिवार ग्राम लटियारा के ओर से आप सबके श्री चरण में कोटि कोटि सह नमन हे। भगवान आपके जीवन मंगलमय करे, आप सबके उज्जवल भविष्य की कामना करत आवन पीला बत्ती के संकेत एक भजन के साथ ये मंच से सादर विदाई। बोले लखन सिया रामचंद्र भगवान की जय। आया है सो जाएगा, राजा रंक फकीर, कोई चढ़े पालकी तो कोई बंधे जंजीर। लखन सिया रामचंद्र की जय। तैं भजन कर ले संगी रे, मिले हे मौका भजन कर ले, तैं भजन कर ले संगी रे, मिले हे मौका भजन कर ले। ए जिंदगानी चारेच दिन के, ए तोरे काया चारेच दिन के, ए चारेच दिन के संगी रे, मिले हे मौका भजन कर ले, तैं भजन कर ले संगी रे, मिले हे मौका भजन कर ले। पीपर पाना डोलत नहीं रे, पीपर पाना डोलत नहीं रे, पीपर पाना डोलत नहीं रे, उस पिंजरा के मैना बोलत नहीं रे, उस पिंजरा के मैना बोलत नहीं रे, ए बोलत नहीं संगी रे, मिले मौका भजन कर ले, तैं भजन कर ले संगी रे, मिले मौका भजन कर ले। काकर डार काकर सुध में, काकर डार काकर सुध में, काकर डार काकर सुध में, हरि नाम ला भुला गेंव माया के बुध में। प्रभु राम ला भुला गेंव माया के बुध में, ए माया के बुध में संगी रे, मिले मौका भजन कर ले, तैं भजन कर ले संगी रे, मिले मौका भजन कर ले। भर में। पानी पिए पियत भर ले, पानी पिए पियत भर ले, हरि नाम ला भुला ले जियत भर ले, प्रभु नाम ला भुला ले जियत भर ले, ए जियत भर ले संगी रे। मिले हे मौका भजन कर ले, तैं भजन कर ले संगी रे। मिले हे मौका भजन कर ले। ए जिनगानी चारेच दिन के रे, ए तोरे काया चारेच दिन के रे, ए चारेच दिन के संगी रे। मिले हे मौका भजन कर ले, तैं भजन कर ले संगी रे। मिले हे मौका भजन कर ले, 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 मिले हे मौका भजन कर ले। सियावर रामचंद्र की जय।